Bismillahirrahmanirrahim. I am Zamir Hussain and with another lecture. So we had discussed last day two steps of biological method. From today we inshallah complete all the methods steps of the biological method. जीअं त असां लास्ट लेक्चर में डिस्कस करे चुका आहियूं जेको आहे सो बायोलॉजिकल मेथड छा आहे हुन जा असां कुझु स्टेप्स यानी कि डिस्कस कया छो त लेक्चर काफ़ी वॾो पियो थिए इन करे असां उनखे शॉर्ट कयो जंहिंमें असांजा टोटल 6 स्टेप्स हुआ रिकग्निशन ऑब्जर्वेशन हाइपोथेसिस डिडक्शन एक्सपेरिमेंट ऐं रिपोर्टिंग वग़ैरह ठीकु आहे। हाणे असां अॼु जेके बक़ाया 4 असांजा जेके स्टेप्स रहिजी विया उन्हनि खे असां डिस्कस कंदासीं। ऑब्जर्वेशन जी असां डिस्कस करे चुका आहियूं, हीअ पार्ट 2 आहे, पार्ट 1 असां जेको आहे सो ॾिसी चुका आहियूं। हाणे अॼु असां जेको आहे सो हाइपोथेसिस ॾिसंदासीं त हाइपोथेसिस छा आहे। ऑब्जर्वेशन जीअं लास्ट लेक्चर में मां तव्हांखे ॿुधायो त ऑब्जर्वेशन छा आहे त असां यानी कि मुशाहिदो कंदा आहियूं। ऑब्जर्वेशन जेका 2 क़िस्म जी हूंदी आहे, ठीकु आहे, क्वालिटेटिव ऐं क्वांटिटेटिव, ठीकु आहे। हाणे असांजो जेको आहे सो अॼु असां ॾिसंदासीं हाइपोथेसिस छा आहे, ठीकु आहे। हाइपोथेसिस छा आहे, मेकिंग अ पॉसिबल आंसर ऑफ बायोलॉजिकल प्रॉब्लम, ठीकु आहे। हाणे हाइपोथेसिस में असां छा कंदा आहियूं त जेको यानी कि छा कंदा आहियूं असां आंसर ॾिसंदा आहियूं, ठीकु आहे। मेकिंग अ पॉसिबल आंसर यानी कि पॉसिबल आंसर असां ठाहींदा आहियूं त बाबा हिन जेको लंग यानी कि कैंसर आहे हिन जो जेको आहे सो ही शइ काज़ थी सघे थी, यानी कि आंसर ठाहींदा आहियूं, ठीकु आहे, पॉसिबल आंसर ऑफ बायोलॉजिकल प्रॉब्लम। हाणे जेको हाइपोथेसिस आहे, मिसाल आहे कीअं, मिसाल कैंसर आहे, अदा मां हाणे ईअं पॉसिबल हूंदो आहे, पॉसिबल मतिलबु त थी बि सघे थो, मिसाल आहे थी बि सघे थो ऐं न बि थी सघे थो, माना हिन में कुझु माना असांजो हूंदो आहे 50% चलो जेका मां ॻाल्हि कयां थो या हुजे बि, पर असांखे इहो बि हूंदो आहे 50% न बि हुजे, इन करे असां इन खे छा चवंदा आहियूं, पॉसिबल आंसर ऑफ बायोलॉजिकल प्रॉब्लम। हाणे जीअं मिसाल आहे कैंसर आहे, असां चऊं त कंज़प्शन ऑफ अल्कोहल, ठीकु आहे, इन जो पॉसिबल जेको आहे सो थी सघे थो बाबा त हाणे जेको आहे सो घणे अल्कोहल वठण जे करे असांजो जेको आहे सो कैंसर थी सघे थो, ठीकु आहे। या वरी असां ईअं चऊं त बाबा स्मोकिंग छा आहे, पॉसिबल आहे, स्मोकिंग जे करे थी सघे थो, मिसाल आहे घणी जेको आहे सो स्मोकिंग छा थी करे कैंसर खे लीड करे सघे थी, कैंसर काज़ कराए सघे थी, यानी कि असांजे छा आहे हाइपोथेसिस में असां छा कंदा आहियूं, आंसर पॉसिबल आंसर ॾिसंदा आहियूं, ठीकु आहे। मे बी उहो सही बि हुजे, सही बि थी सघे थो ऐं ग़लति बि थी सघे थो, ठीकु आहे, इहो असां छा चवंदा आहियूं पॉसिबल, इहो हाइपोथेसिस में। ऐं हाइपोथेसिस हमेशह छा मोर देन वन, ठीकु आहे, मोर देन असां हाइपोथेसिस हमेशह हिक खां वधीक ठाहींदा आहियूं, हिक खां वधीक ठाहींदासीं, छाजे करे त चलो हिकिड़ी ग़लति थी वई त ॿी सही थींदी, ॿी ग़लति थी वई त टीं त सही थींदी, टीं त चौथी, यानी कि हिकिड़ी हाइपोथेसिस असां कोन ठाहींदा आहियूं। हाइपोथेसिस असांजूं मोर देन 2 और 3 या 4 असां वधीक हाइपोथेसिस ठाहींदा आहियूं। हाणे मेड हाइपोथेसिस आर मेड सो दैट दे कैन टेस्टेड बाय एक्सपेरिमेंट। असां हाइपोथेसिस खे वरी छा कंदा आहियूं, टेस्ट कंदा आहियूं, छाजे ज़रिए सां, एक्सपेरिमेंट जे ज़रिए सां असां उन हाइपोथेसिस खे टेस्ट कंदा आहियूं, जेका हाइपोथेसिस मां ठाही आहे या सही आहे या ग़लति आहे उन ते असां एक्सपेरिमेंट कंदा आहियूं। मां पर हाणे छो त मां एक्सपेरिमेंट चयो त हाणे वरी कुझु निशानियूं बि आहिनि, मिसाल हाणे हाइपोथेसिस हर को त नथो ठाहे सघे, मिसाल सभु को चवे ऐं हाइपोथेसिस पंहिंजी ठाहे हलियो अचे, पर हाणे ख़बर कीअं पए त जेको हाइपोथेसिस असां ठाही आहे इहा सही आहे या न आहे सही, ठीकु आहे। हुन खे ॾिसण लाइ गुड हाइपोथेसिस में असांखे 3 शयूं मिलंदियूं। सभ खां पहिरियां बेस्ड अपॉन ऑब्जर्वेशन, ठीकु आहे, ऑब्जर्वेशन जी बेस ते असांजी हाइपोथेसिस हूंदी, जेका ऑब्जर्वेशन मां कई आहे, ठीकु आहे, उन जी बेस ते ऐं छा जेको आहे सो हाइपोथेसिस ठाहींदा। ॿिए नंबर ते प्रोपोज स्टेटमेंट, ईअं न आहे त हाणे मूंखे 100% पका थी हिन जे करे कैंसर। हाइपोथेसिस में असांजी 2 नंबर निशानी हूंदी त प्रोपोज स्टेटमेंट हूंदी, यानी कि इहा शइ थी बि सघे थी न बि थी सघे थी, प्रोपोज स्टेटमेंट हूंदी। 3 नंबर छा हूंदी, हाइपोथेसिस असांजी टेस्टेबल हुजे, टेस्टेबल, मिसाल जेका मां हाइपोथेसिस ठाही आहे, मिसाल मां जेको आहे सो कंज़प्शन ऑफ अल्कोहल हिकिड़ी आहे जेको हाइपोथेसिस ठाही आहे, हाणे इहा मुंहिंजी टेस्टेबल आहे, यानी कि इनखे आउं टेस्टेबल करे सघां थो, यानी कि इनखे आउं चेक करे सघां थो, त यानी कि अल्कोहल जे करे जेको आहे सो, छो त अल्कोहल में अहिड़ा कुझु शयूं हूंदियूं आहिनि जंहिंजे करे कैंसर काज़ थी सघे थी, यानी कि इहा टेस्टेबल आहे, स्मोकिंग आहे टेस्टेबल आहे, यानी कि अहिड़ी असांजी हाइपोथेसिस हुजे जेका टेस्टेबल हुजे, इहा असांजी निशानी आहे। 3 नंबर ते असां इहो यानी कि कुझु निशानियूं आहिनि जेका गुड हाइपोथेसिस खे शो थियूं कनि त असां जेका हाइपोथेसिस ठाही आहे इहा असांजी सही आहे या न आहे सही। हुन खां पोइ हाइपोथेसिस खां पोइ मां हिते एक्सपेरिमेंट चयोसि, पर हिन जे विच में हाइपोथेसिस जे विच में ऐं एक्सपेरिमेंट जे विच में हिकिड़ी ॿी शइ थी अचे, ठीकु आहे, इन खे असां चवंदा आहियूं डिडक्शन। हाणे डिडक्शन छा आहे, डिडक्शन असांजी जेको आहे सो एक्सपेरिमेंट, हाणे हाइपोथेसिस ऐं एक्सपेरिमेंट जे विच में डिडक्शन, इहा डिडक्शन छा थी करे, चैलेंज थी करे एक्सपेरिमेंट,
ठीक है। एक्सपेरिमेंट का पहिरियों चैलेंज थी करे, मिसाल आहे इफ असां चैलेंज कयूं इफ जे, यानी इफ स्टेटमेंट हिन जी इफ सां शुरू थींदी, ठीक आहे। हाणे जीअं मिसाल जी ॻाल्हि आहे, इफ स्मोकिंग काज कैंसर, ठीक आहे। हाणे अगरि जेको स्मोकिंग आहे कैंसर के काज करे सघे थी, त असांजा घणा पेशेंट छाजे करे अचनि, स्मोकिंग जे करे अचनि। यानी कि ही जेको डिडक्शन आहे छा थी करे, हिते डेफिनेशन अगरि ॾिसूं असां, द एक्सपेक्टेड रिजल्ट्स ऑफ, ठीक आहे, ड्रॉन फ्रॉम हाइपोथेसिस, इहो असांजो डिडक्शन आहे, एक्सपेक्टेड रिजल्ट। हुन खां पोइ डिडक्शन खां पोइ असां छा कंदाऊं, एक्सपेरिमेंट कंदाऊं। हाणे एक्सपेरिमेंट कीअं कंदासीं, एक्सपेरिमेंट इज अ परफॉर्म्ड टू चेक डिडक्शन and hypothesis so that hypothesis may stand their true or false। हाणे एक्सपेरिमेंट असां कंदासीं डिडक्शन ऐं जेको असां हाइपोथेसिस खे चेक करण लाइ असां छा कंदासीं, एक्सपेरिमेंट कंदासीं। हाइपोथेसिस मूं ठाही आहे, हाणे इहा सही आहे या ग़लति आहे, इन जे लाइ बि असां एक्सपेरिमेंट करण जे डिडक्शन, जेको मां चई त बाबा हाणे अगरि जे स्मोकिंग, इहो असां जेॾी महिल एक्सपेरिमेंट कंदासीं त असांखे ख़बर पवंदी अगरि जे स्मोकिंग जे करे घणा पेशेंट कैंसर जा थियनि था, पोइ त असांजी हाइपोथेसिस सही आहे। या वरी अगरि जे असां जेका हाइपोथेसिस ठाहींदी आहे या त उहा सही हूंदी, ठीकु आहे, हाइपोथेसिस असांजी या ट्रू हूंदी या फाल्स हूंदी। अगरि ट्रू थी वई वेल एंड गुड, बाबा हाइपोथेसिस सही आहे, असांखे ॿी हाइपोथेसिस ठाहिण जी ज़रूरत न आहे, यानी कि असांजी हाइपोथेसिस सही आहे। हाइपोथेसिस ग़लति थी वई त नई सही वरी असां एक्सपेरिमेंट में असां चेक कंदासीं, हाइपोथेसिस सही थिए, ठीकु, हाइपोथेसिस ग़लति थी वई त नई सही हाइपोथेसिस ठाहींदासीं, ठीकु आहे। हाइपोथेसिस असांजी नई सही ठहंदी, यानी कि असां नई सही वरी जेको आहे शुरू कंदासीं, वरी नई हाइपोथेसिस ठाहींदासीं, उन जी बेस ते वरी डिडक्शन थींदी ऐं उन खां पोइ एक्सपेरिमेंट थींदो। हाणे एक्सपेरिमेंट असां कयोसीं, असांजो एक्सपेरिमेंट ट्रू थी वियो, बाबा स्मोकिंग जे करे कैंसर जा जेका घणा पेशेंट थियनि था, एक्सपेरिमेंट असां कयोसीं। जेॾी महिल असांजो एक्सपेरिमेंट ट्रू थींदो त लास्ट में असां छा कंदाऊं, कंक्लूजन ऐं रिपोर्टिंग, ठीकु आहे। रिपोर्टिंग कंदासीं, रिपोर्टिंग मतिलबु द डेटा, डेटा मतिलबु मालूमात, जेका मालूमात असांखे मिली, यानी कि द डेटा फ्रॉम एक्सपेरिमेंट, उहो डेटा जेको असांखे एक्सपेरिमेंट तजर्बे मां मिलियो, उहो असां छा कंदासीं, ऐं उन खे एनालाइज़ कंदासीं। मिसाल 2 + 2 4, ठीकु आहे, इहे असांजी छा आहे, ऐं उन खे एनालाइज़ कंदासीं, यानी कि उनखे कंक्लूटेड कंदासीं। हाणे सॼो डेटा त असां नथा ॾेई सघूं, पूरे डेटा खे छा कंदासीं, कंक्लूट करे उहो असां छा कंदासीं, उहो असां पब्लिश कराईंदासीं, ठीकु आहे। कंक्लूजन असां छा कंदासीं, पब्लिश कराईंदाऊं, आर्टिकल जी सूरत में असां सोशल मीडिया या जेके असांजा हूंदा आहिनि उहो पोइ पब्लिश थींदो आहे, ठीकु आहे। इहो पूरो हिकु सिस्टम आहे जेको असां बायोलॉजिकल मेथड में यूज़ कंदाऊं, जेका असांजी यानी कि बायोलॉजिकल प्रॉब्लम आहे, उन खे सॉल्व कीअं कंदासीं। इहे 6 स्टेप्स आहिनि, 2 स्टेप्स असां लास्ट लेक्चर में डिस्कस कया ऐं 4 स्टेप्स असांजा ही आहिनि। हाणे हिननि जी बेस थी असां हिकु बायोलॉजिकल प्रॉब्लम खे सॉल्व करे सघूं था। अगरि हिननि खां हटी करे कंदासीं त असांजी यानी कि साइंटिफिक यानी कि उहा शइ न हूंदी। आई होप कि तव्हांखे असांजो लेक्चर सम्झ में आयो हूंदो। अगरि लेक्चर सम्झ में आयो हुजे त हिनखे वधीक में वधि शेयर कंदा ऐं कमेंट में असांखे जेको आहे सो ॿुधाईंदा, त यानी कि अगरि हिन में काई शइ असांखे जेका तव्हांखे सम्झ में न आई हुजे, तव्हां कमेंट में ॿुधाईंदा, नेक्स्ट लेक्चर में असां उनखे भरपूर अंदाज़ में करे सघूं। अस्सलाम वालेकुम।